जय जोहार संगवारी हो। तो आज मैं जेकर चैनल के शॉर्ट वीडियो इकट्ठा करके लाए हूँ, बहुत ज्यादा वीडियो नहीं है, सिर्फ आठ वीडियो है। आठ वीडियो दो जने के चैनल से। पहला चैनल है धनेश साहू के, जेकर चार शॉर्ट वीडियो है, और चार लोकेश पटेल के चैनल से। दोनों के ओरिजिनल चैनल के लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, तुम चेक कर लेना। चलो वीडियो शुरू करथन। अगर वीडियो पसंद आही तो लाइक जरूर करना। अब ये तो मैं बोलों नहीं, बोलना छोड़ूँ मैं कि जो चैनल पे नया हो तो सब्सक्राइब कर लो, बाकी तुम्हारा कोई नहीं करो, तुम्हारा मन होही तभे तुम करो, लेकिन इतना जरूर बोलूँ कि वीडियो पसंद आही तो लाइक जरूर कर लेना। चलो वीडियो शुरू करते हैं। तो पहला वीडियो है धनेश भाई के चैनल से। आम खात हे। ए राम। इतना कौन पानी छूत मुंह से? हाँ, खट्टा से लालच आथे देख के, चाहे कोई इमली खाए, ले खाबो त चाहे आम खाए। भाई, चोरी करके खाबो, ज्यादा स्वाद आथे, जाने का? ये बात तो है। काका ला चोराबो? अरे, वो सारा सुखा मन हरन घर के नहीं फरे, कट कट ले। बाकी वो सारा दिन रात वहीं ओढ़े दे रहिथे, सुते रहिथे। अरे, जो सोएगा वो खोएगा यार। चुपचाप पेड़ में चढ़ के तोड़बो का, निपोर ला जानी। चल, चल, चल। जानी, ओकरे कारण से सुतत नहीं हो। अरे रा रे निपोर, अभी आमा हला जाथन। चल जी। आमा? ले, इतना झन आ गे। ये राम। और सो। ए, मर गे सारा जग जग। अबे, पगला हस का बे? ओ दे, डोकरा फसल डालिस। काका नहीं चढ़े। चल पेड़ में। काका बहुत चालू है। झटका तार फंसे रे। यहीं जा। झटका तार फंसे, मैं मर गया। मरे बर तको नहीं आथे। सारा मरे बर तको नहीं आए वाला। कितना दुष्ट हे मन। ए सारा डोकरा घेंच ऐसे मसक दो। अरे आइडिया भिड़ाथे, कैसे चढ़ना है। वैसे आम चुराए में सेम मजा आथे। आम, सीताफल, जाम। आम चुराए के तो बात ही अलग है। ये। ओला, ओला। चुप, ए मिता। ये राम पूरे तोड़े जाथे। ए, झोंका, जल्दी झोंका। कले भी खो गए। वाह रे। अरे बच के कहीं गिरो मत जाबे। तोर काके चटनी खाए में मंगाए फेंक। री, री। हाँ। तुहर मन के भरोसा में तो एक ठो गोही नहीं मिला माँ कसम। देख ले कैसन संगवारी हे। भाग गे सब झन छोड़ के। बता। जरा धराए के। भाग, भाग। मैं एको ठी नहीं पाया हूँ, काका मन आए रहिसे, उही मन धर के लेगे हे। पूछू। अरे बाप। लाओ ना मैं। आम भी नहीं मिली बेचारा, कुटाई भी चालू। तो पहला वीडियो लंबा रहिस, एकरे सेती। अब ये दूसरा वीडियो भी धनेश के चैनल से। प्याज मंगा दे तो धनेश। प्याज? अरे, एक आध प्लेट। हाँ, एकदम फुल हो गए। चल, चल। चल। कतना होइस भैया? छह प्लेट के 120 रुपये होइस भैया। या, मैं देथों ना कका, अरे मोर रहत ले चिंता कार करथस यार तेहा। या कका, पेमेंट नहीं होत, तइसे लगथे यार, लगथे सर्वर प्रॉब्लम हे। ले न दे दे एक कन। कैसे नहीं होई रे? डाटा ल निपोर आनेच नहीं करे, सब ये कर सब। वो भी काका है, पागल समझ रखे है। फिर ये फोन समझ में नहीं, काका ला पासवर्ड कैसे पता चली? ये तीसरा वीडियो भी धनेश भाई चैनल से। दाढ़ी बना धनेश। हाँ, बैठ ना, बना। दाढ़ी बनाथे। कोई ऐसा काम नहीं, धनेश भाई नहीं है। ये का दाढ़ी बनाथस, निपोर एको ठो रोखा। ये रे। तोर पति में धार नहीं का? मुर्गी जैसे तोर बाल खड़े हुए। बैठ, तोर पारी आई बुलाऊं, समझ गेस ना? अरे बाप रे। दहेज के सामान अंदर डलवा दे। ए ले निपोर तोर पान। का पान बनाए? बाप पुरखा पान बनाए कि नहीं बनाए? हैं? मस्त बरतिया मन के मुंह दहेज के सामान। मुरंगी पान बनवाल के। साले सब झन हरियर हरियर थूकत रहिस हव। शरम आथे तोला? ए ले तो पत्थर डाले से का होई? के घर पैसा रिटर्न करो, ओकर हिसाब से। ले ना, हाँ, धनेश भाई, हड़बड़ी में बन गिस होही, कुछ गलती हो गिस होही, अब के बार नहीं बने भाई, अच्छा से बना दूँ। वो सब मैं नहीं जाना, 100 पान हे, मोला वो रिटर्न कर पैसा, 100 पान। अब अच्छा से बना दूँ धनेश भाई। 100 के साले ला हो ना। वैसे सुने हो धनेश भाई, आज आपके यहाँ चौथिया आने वाला है कि सुने हैं? वाह, त कल बरात गे रहेन त चौथिया नहीं आही जी। तो ऐसे पान बना के दूँ, मोहनी पान बना के दूँ, अच्छे से जतेक समधी आही ना, सब मोहा जही देख के। पक्का, पक्का? हाँ, सही में। ले त बना दे, बना दे। ठीक है, बना देता हूँ भाई, हाँ। 100 पान। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ, फिर 100 पान। कैसे, केजन सेटिंग होइस? इधर ये का होगे? मुंह पक गया ना? तो सच सच बता, पान में का मिला रहे? महूर। इही त कहे यार, नी रचय, नी रचय। कमीना। अरे, त एके दरी महूर ला मिला देबे निपोर। हैं? मुंह ललबेंद्री बरोबर हो गे, चौथिया आते समधी मन देख के गिजिर गिजिर करत। अब मैं वो सब नहीं जानंव, झापड़ देगा। पान के पैसा दे। तोर पान के। महूर मिलाथे कोई पागल? एसो मन पानी। अब ये चार वीडियो लोकेश पटेल के जल्दी आ, मोला कहीं जाना है। पहला वीडियो शुरू करते हैं। हाँ। कहाँ गे रे? आज पूरा मार खवा दी भैया के हाथ में मोला। रील बनाए के नशा लत। अबे, अभी तक खाना नहीं खास बे? ए दे। अरे भौजी दिही तभी तो खाहूँ। खाना कहाँ तोर भौजी? बनावत हे। ए दे, आ ना, देख ना। यहू रील वाला चरित्र सीख गे रे। अउ दे मोबाइल ला। रील बाद में देखबो। ए दे भौजी, जल्दी धो के दे दे भैया ला, बाजार जाही, नी त चिल्लाही मोला। हाँ, हाँ, तुरंत करके देथंव। हाँ, चल, चल। बे सोमन। हाँ। भाजी ला अभी तक काबर नहीं भेजे हो बे? बाजार बेचे बर जाना हे। अरे, ओला त कब के भेज दे हों मैं। त कैसे नहीं आय बे अभी तक? मैं का जानों? हाँ, मोर खात हस ना, त तोला जाने बर पड़ही। जा देख, का करत हो? ठीक है, जात हों। ये कहाँ गे रे भौजी, आज मार खवाही। तोरे हाथ के कंगन, दुनो सोन के पत्ती। ये रील वाला मन के ना ऐसी तैसी कर दंव। पूरा आज मार खवा दी मोर भैया के हाथ। अरे सोमन! का हो गे भैया? अरे तोर भौजी कहाँ हे रे? कपड़ा लात हों बोल के गे, अभी तक आए नहीं हे। अरे मैं का जानों भैया, मोला पूछथस। मोर खात हस ना, त तोला जाने बर पड़ही। जा देख कहाँ गे ओहा। देखत हों ना, ये भौजी के चकल्लस में दिन रात गारी खावत हों रे। अच्छा धमकी, मोर खात हस। ये सारा मोबाइल ह पूरा परेशान कर दे रे। आज ये मोबाइल ला कचरवाच के रहूं। तीन गाना प्रचार कर डाली। का हो गे बे? भौजी फिर रील बनावत हे। ए साले ला नहीं छोड़ंव रे। हाँ भैया, आज नुकसान होही त होवन दे, फिर वो मोबाइल ला ते कचार दे। आज ते साले मोबाइल ला कचारे दूहूं। जा तो, ते ना, वो गरम पानी चढ़ाओ ना, ते बंद कर दे, जा तो। हाँ, कचर दे। जा तो ही नाच। कर ना, कर ना, का करत हे, ऐसे, ऐसे, ऐसे कर ना। हैं? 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 कस हो, हैं? तोर बिहाव करके काबर लाओं मैं यहाँ? काम बूता करे बर जी। अउ ते यहाँ आके रील बनात हस? नहीं जी, काम बूता भी करथों, फिर रील बना के पैसा भी कमाथों। पैसा कमात हस? हाँ। कतना कमात हस वो? जतना रील बनाबे, ओतना कमाबे। ऐसे का? ए मोबाइल आज कचारे दे होही रे भैया। जा देख। हाँ? मया मया लागे मोला, ए नोनी वो मया मया लागे। पैसा मिली, ये साला मोबाइल पूरा मोर परिवार ले बिगाड़ दिस रे। मया मया लागे मोला। ये मोबाइल आज मिहीच कचार दूहूं। बे, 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 कोन मोबाइल मार दिस रे? भाग रे, भाग। डांस करके। मया मया। हाँ, ए, जीजा, दुकान ला बंद कर दे, मोसी गांव माड़ी मेला हे, देसी कुकरी खाए जाना हे। हाँ मंजू, सब लइका मन ला जोर के ले आ। अरे करण, बड़ी माल मत लाबे, सब कुकरी मन ला अकेला झर दी। देसी कुकरी। रे पूजा, कॉलेज मत जाबे। आ गे तुमन। हाँ, हाँ, देसी कुकरी। चलो, चलो, चलो। कुकरी म मुहात तो नहीं हे? चुरे नहीं होही। मौसी के कुकरी। भीतरी में बंधात नहीं होही? नरियात तो नहीं हे? जी, जुट्टा मन फेर आ गे, 1000 रुपया फेर नहीं बाचे। बोल रहा हूँ का, बोल रहा हूँ का? अरे रहा ना भौजी। माँ, मैं जिसने कहा था ना, उसने कर दो। हाँ। मन खाए बर इंतजार करत हे, मोला देख। कंफर्म कर जल्दी। ले मौसी, अब मड़ई मेला घूमत ले शाम हो जाही, त तोरे हाथ के देसी कुकरी ल खा लेबो। छोटू, हमन गाँव निकलबो, बड़े नोनी तबियत खराब हे गा। ले, ले। खाबे, खाबे, खाबे। लेवन निकला ना, घर में ताला कुची लगाबो। कैसे भगा दिस रे? बेचारा। शौक के जात ले लहुट के मत देखो। बहुत बेकार आदमी तोर भाई हे, 400 पेट्रोल जला दिस। क्या हो, तुम्हारा कुकरी खवाहूं। ये तीसरा वीडियो लोकेश पटेल के। बरसाती भजिया यही मिलथे का? हाँ, जा खा ले, पूरे छत्तीसगढ़ में फेमस हे। अरे बाप रे, कैसे लगथे बरसाती भजिया? एकदम नुनछुर नुनछुर लगथे। महूँ खा लूँ का? जा, झटकुन सिरा जही, जल्दी जा। सिरा जही? हाँ, जात हँव, जात हँव। ए मोर बरसाती भजिया गा, नुनछुन नुनछुन खाबे, बड़ मजा आही। भैया। हाँ। बड़ फेमस हे का तोर भजिया हा, का डारथस? बिलासपुर के सहारा रेगिस्तान ले नुनछुन नुनछुन नमक ला डालथँव। अरे, तभे अतना स्वाद आथे का जी? हाँ। दिखा, महूँ ल खवा तो, कइसे लगथे देखथँव। तोर बरसाती भजिया, नुनछुन नुनछुन, नुनछुन नुनछुन। भैया। हाँ। आ ना। का होगे, बने मिठात नहीं भजिया? देखिए। तोर मिस्त्री ह भजिया ल बनात बनात कुला ल खजवात हे। का करबे, कभू कभू काम कर कर टमरा जाथे। अइसने खात खात देखबे त बने नहीं लागे ना। बने तो नहीं लागे, फेर का करबे, ओकरे अंगरी के स्वाद चलत हे। 1000 रुपये दे। काबर? चिल्ला के सब ला बता दूँ। चल 1000। हाँ। भैया, वो मिस्त्री हे ना, भजिया पैसा ल मिलिस। खजवात हे। मोला खजवाए वाले भजिया ल खिलाई। मोला, मोला, पैसा लिस तो कम से कम वफादारी तो करना रहिस ओला। वाह रे। आज पूरा खानदान में मोर ये चौथा और आखिरी वीडियो लोकेश पटेल। आज एक गुड़ाखू ला मैं तरिया में विसर्जित करके एला अपन काबर भाई? जिंदगी से पूरा त्याग दूँ। ओकर बाद ते मोर बर ताली बजाबे, ठीक? वाह रे। चल, अब मोर गुड़ाखू ला भावपूर्ण श्रद्धांजलि देके एला त्याग दूँ। हाँ, वो मन बजाबो। अपन एक आँख ला बंद कर ले। 10 साल पहिली दांत पीरा म मैं तोला अपन जिंदगी म लाए रहेंव गुड़ाखू। ते मोर दांत पीरा ल तो ठीक कर देस, फेर ओकर ले बड़े बीमारी ते मोर पेट म झपा देस। ओकर बाद सधन्यवाद। जब मैं पहिली खाली अउ टेंशन म राहत रहेंव, तब ते मोर संगवारी बने। मोला मस्त रिमझिम रिमझिम नशा देके ते मोर दिमाग ला शांत करत रहेस। फेर ओकर ले बड़े छाला ते मोर मुंह म झपा देस। धन्यवाद। ओकर बर भी तोर सधन्यवाद। अब मैं तोला चूमत हुए ए तरिया म विसर्जित ये काय भैया? गुड़ाखू से चार वीडियो नितेश कॉमेडियन के चैनल से। बेबी, बहुत भूख लग रही है। बेबी। चल तो फिर कुछ खा के आथन। चल। अभी मजा आएगा ना भिड़ू। जी, क्या चाहिए सर? क्या चाहिए मैम? मेरे लिए सैंडविच लाओ, मैं थोड़ी सी खाऊंगी। थोड़ी सी खाऊंगी। मोर लिए तीन प्लेट सैंडविच और दो कोल्ड कॉफी, ठीक? दो कोल्ड कॉफी एक साथ। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। ये। अजीब जानवर है। बहुत टेस्टी था बाबू, इसलिए अपने आप को रोक नहीं पाई। भगवान कसम, मुझे गुस्सा नहीं आ रहा है। बेबी, पेट में गैस बन रहा है। अरे कोई बात नहीं बेबी, ओ राम। धीरे से छोड़ दे। ठीक है, समझ गया। कुछ भी ऊपर वीडियो बना रही थी। इधर वीडियो मस्ती चल रही थी। नितेश कॉमेडियन की ये दूसरा वीडियो। बस थोड़ा देर में पहुंचने वाला हूँ। 2 मिनट में पहुंच। हाँ ठीक है। भाई, भाभी से पहली बार मिलत हस, ओला फुल इम्प्रेस करबे। हाँ भाई। नितेश के में गाना बहुत ज्यादा रहिथे। कान फिर वो कॉपीराइट आ जाथे। लेट हो गया। कोई बात नहीं, मोला भूख लगत हे, कुछ ऑर्डर कर। ते खुद ऑर्डर कर ले न जी, लेकिन थोड़ा सस्ता वाला ऑर्डर करबे। सब वीडियो में भूखे लगथे। जब तोर फूटी कौड़ी के औकात नहीं है ना, तो मोर जैसे हाई फाई लड़की ल काबर पटाए हस? ए! याद रे। औकात की बात मत कर, 10 मिनट रुक। ऐसे लड़की लात मार निकाल। भाई, ठूसे बर इज्जत पे बात आगे, अर्जेंट पैसा की जरूरत है। तो काम पे चले? धरी बरियारी जनी कोरा। ओए भगवान। छोट बाटी कोरा ले जाई जनी कोरा। Yo, yo. तेरा। अरे मोटू का हालत बनाए हे अपन। क्या सोच है रे तेरी? अभी मजा आएगा ना भिड़ू। मारे हे लड़की ले, भगा। जितना खाना है उतना खा। छोड़ के चल दिस। भैया, ये सा। शांताबाई, शांताबाई। नितेश कांवड़ियन के ये तीसरा वीडियो। नाऊ बने। तब बता छोटे, कैसे काटना है? वाह रे छोटे। कि कोई देखी ना। अरे बोला जाए मतलब, सकला कर। हाँ। कैसे? सब झन देख के भड़बड़ा जी ना। और ये चौथा वीडियो। बेबी, चले घूमे बर। अरे तोर बेबी। ले, स्कूटी जवाब दे दिस। बेबी बेइज्जती हुई। ये का पूजा थी तू? आँख दिखाता है। अरे यार, एक खटारा स्कूटी छोड़, नवा स्कूटी ले। हर जगह मोर बेइज्जती करवाथस। लेकिन एक सेकंड। अरे यार, ये पुराना गाड़ी है, बहुत मजबूत है। एक बार स्टार्ट हो जाए, फिर तोर बेइज्जती के बदला लेहूं। अब देखबे, कितना स्पीड से भागही। बहुत मजबूत गाड़ी है। हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। बेबी के पारा हाई हो गए। तीसरा और चौथा इतना छोटा भी कि एक ही शॉट में हो गए।